बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं आवाज दोस्त इमरानुल हसन सोलंकी। अंडर द ग्रीन वुड ट्री, साए बेले में या सावन वणन हेठां। अ सॉन्ग फ्रॉम एज़ यू लाइक इट। ही नज़म खई वई आहे एज़ यू लाइक इट हिक वॾे ड्रामे मां। अंडर द ग्रीन वुड ट्री, साए बेले में या सावन वणन हेठां। हू लव्स टू लाई विथ मी, केरु पसंदि करे थो मूंसां गॾु रहणु। एंड टर्न हिज मेरी नोट, पंहिंजा गीत ॻाइण, पंहिंजा आवाज़ मिलाइण। एंड टू द स्वीट बर्ड्स थ्रोट, पखियुनि जे मिठड़नि आवाज़नि सां मिलाइण। कम हिदर, हेॾां अचो, कम हिदर, हेॾां अचो, कम हिदर, हेॾां अचो। हियर शल ही सी, हिते ही ॾिसंदो। नो एनिमी, को बि दुश्मन न। बट सिवाइ विंटर एंड रफ वेदर, सियारे ऐं ख़राब मौसम जे। हू डोथ एम्बिशन, केरु चाहींदो पंहिंजूं ख़्वाहिशूं छॾणु। एंड लव्स टू लिव इन द सन, ऐं पसंदि कंदो हिन खुले आसमान हेठि रहणु। सीकिंग द फूड ही ईट्स, तलाश कंदे उन खाधे जी जेको ही खाए थो। एंड प्लीज़्ड विथ वाट ही गेट्स, मुतमिन ऐं ख़ुशि जो कुझु हिनखे मिले थो। कम हिदर, हेॾां अचो, कम हिदर, हेॾां अचो, कम हिदर, हेॾां अचो। हियर शल ही सी, हिते ही ॾिसंदो। नो एनिमी, को बि दुश्मन न। बट सिवाइ विंटर एंड रफ वेदर, सियारे ऐं ख़राब मौसम जे। अस्सलाम वालेकुम।